तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। देख सकत हो केरा बारी में आगे हन। एक ठो रील बनाबो। अब देख सकत हो ये केरा मस्त दिखत हे, एक कली निकले हे, अउ नहीं निकले हे, नहीं दिखत हे। देख सकत हो कितना सारा केरा पेड़ हे। धान लुए बर आहन संगवारी हो। धान लुए बर आहन संगवारी हो। अउ ये तरफ ना मोर संगवारी मन हे, पूरा देखात हूँ आप मन ला, संगवारी मन ला। तरफ भगवती दीदी हे, अउ ये तरफ पिंकी दीदी हे, हाय संगवारी हो। अउ ये चाची हे, ले नो। मन च्यवनप्राश करत हे हा, अउ यहू च्यवनप्राश करत, यहू दीदी छरे, ये दे, अउ ये दे गौरी दीदी हे। ले नहीं तो दीदी कहा तो मस्त। ये हा, ये दे नहीं दिखा कहाथे, मत दिखा कहा, लजाथे। दू कदम रेंगे बर घलो के कर जाई, का कर दिया। लेन बने लुओ या। चरर, चरर। एती बर बड़े पापा हा काला बोआत हे। हाँ, देखात हूँ। गोठिया ना गा बड़े पापा, काय बोआत हस? बने आवाज से चिल्ला करे जम से। हाँ। ओमे का बोबे? हाँ। चल, हो गे। ये दे संगवारी हो, पूरा ना ये खेत हा, ये बड़े पापा मन के हरे पूरा। ये दे अतना धुर ले ना, एती बर पूरा हाबे, ओ तरफ दिखत हे ना जतना, ततना खेत ह इकरे हरे बड़े पापा मन के। सब भाई मन बांटा बांटा होइस ना, तब आधा आधा होइस हे। अउ असल में ना बड़ेच पापा के रहिस सबो ह। हैं? नहीं दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत हो कतना कन साग आ गे हे, काकर काकर घर के बहुत सारा साग हे पड़ोसी मन के। सही हे, पर खावत हे सब झन। हाँ, दीदी खात हे। हाय। संगवारी हो, देख सकत हो, धान ह कतना सूते हे, अउ अतना लुआ गे हे, अतना लुका गे हे ए जगह, अउ पानी कतना हे, देख सकत हो तुमन ह। अउ बिचारी लक्ष्मी माता ह दिखत हे, दिखत हे, अरे चिकमिकात हे पानी ह पूरा। ये दे, इतना सारा पानी हे। अउ लक्ष्मी माता बिचारी ह अइसने सुते हे पानी पानी में, ओकर कनिहा मन भी पिरा गिस होही बिचारी मन ल, हमन उठात हन ना वो। हाँ। अब ये ह लकड़ी सिल हो डरिस, भात साग चूर जाही। कइसे? हाँ। एक हफ्ता। एक हफ्ता के। जुगाड़ अब देखे नी लागे, जुगाड़ हो गे। इकरो खेत में पानी हे संगवारी हो, देख सकत हो, लेकिन इकर ज्यादा सूते नहीं हे तो फरक नहीं पड़े। अउ आवाज आई। चुप ना। वीडियो बना ना। वीडियो खराब कर दे तो यार। अउ ये तरफ में हावो संगवारी हो, मस्त। कैसे दिखत हो कमेंट में बताना। तो चलो लुबो, ब्लॉग में बने रहो संगवारी हो। जे मन सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन ह मस्त सब्सक्राइब कर लो। मस्त मस्त ब्लॉगिंग देखे बर मिलही, डेली ब्लॉग। तो आप मन ह सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करो और लाइक कर दूहू और मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दूहू, ठीक है। तो संगवारी हो, कल के वीडियो ला यहीं पास एंड करबो अउ नया ब्लॉग वीडियो चालू करबो संगवारी हो। तो हमर वीडियो ला मस्त मया दुलार दे दुहू। अउ देख सकत हो, हमन हा धान ला लुए बर जात हन। एदे अभी शुरुआती हरे, अभी आहन संगवारी हो घर ले अउ जावत हन। ए पार दीदी मन हे, एदे सब झन तैयार हो गए हैं, वो पार आवत हे। अउ चलो यही पास एंड करथन। अपन मन के मया दुलार मस्त बनाए रखू, छोटे छोटे बनावे तो अपलोड करे बर बहुत सरल होथे। तो अपन मन के मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।